संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार हे संगवारी हो। का हे ना, आज हमन ह जात हन मेला, अउ जब जब मेला जाए के दिन आथे ना संगवारी हो, हमन ला हमेशा की तरह ऐसे ही साधन अपनाना पड़थे संगवारी हो। देखो, हमेशा की तरह मैं अकेले जावत नहीं हूँ, मैं जावत हूँ अपन बहन मन के साथ में। अइसने गाड़ी में सफर करबे कभी कभार तो मजा भी आथे, है ना संगवारी हो? एकदम मजा, यादगार रही ये पल ह। देखो यहाँ पे कैसे टेक टेक के खड़े हैं सब झन, कहीं गिर ना जाए। अउ ये महारानी तो बैठ गे मउहा गोरी में। संगवारी हो, अभी जेमे हमन चढ़े हन ना, खड़े हन, वो मउहा हरे। ये मउहा के दू चार ठन बीजा निकाल के दिखा ना संगवारी मन ला, प्रूफ दिखाना भी जरूरी है। ये दे तो गिरे हैं यार, ये दे। ये दे। मउहा एक, अब देखो ये वाला, अभी भी एक साइड रोड निर्माण के कार्य चलत हे, दूसरी ओर टूटे फूटे से रोड बने हे संगवारी हो, काम चलाए बर वही रोड में चलत हन। भैया सावधानी से चलाबे गाड़ी ला, गिर ना जान, सावधानी जरूरी है संगवारी हो। हरे भरे खेत खलिहान ला देख लो आप मन। मेला के क्रेज देखो संगवारी, मेला के क्रेज इतना ज़्यादा है ना कि अभी 12 बज के 50 मिनट होए हे, मतलब इतना दोपहर, इतना तपती धूप में हमन ह मेला घूमे बर आहन। देखो संगवारी हो, सबके हालत देखो। अब बाकी लइका मन के तो ये है कि स्कार्फ निकालना ही नहीं है, लेकिन क्रेज तो होना भी चाहिए, काबर कि ये कहीं और के मेला नहीं, ये हमर राजिम के मेला हरे, हमर राजिम के मेला, छत्तीसगढ़ के प्रयाग के मेला हरे। मजा आथे संगवारी हो, हर साल आथन हमन मेला, हर साल घूमथन, बहुत ही अच्छा लगथे। का बोलिस? बस दुख एकर हे कि पास नहीं मिलिस का। हाँ, सही है संगवारी हो, ये साल जो है पास की सुविधा ही नहीं, जैसे लगथे एक भी पास नहीं मिले संगवारी हो। आकाश उड़ा 80 रुपया के है, ऐसे कि सुने हो तो फिर मोर मन उतर गया, 80 रुपया खा लूँ, ते पोसा जी फिर नहीं सुना संगवारी हो, बस वही पास अगर मिल जाए तो फिर वो पास महूँ दे दो संगवारी हो, महूँ नहीं पड़ जाऊँ। इसलिए मोला आशा है, उम्मीद रहिस, लेकिन ऐसा में एक भी पास नहीं मिले संगवारी हो। चलो दिखाथों आप मन ला मेला, ये भरी दोपहर में का होवत हे का नहीं, चला बने रहो अपन पूरा वीडियो में। देखो संगवारी हो, अभी हमन ह श्री राजीव लोचन मंदिर के प्रवेश द्वार से हो करके प्रवेश करबो, जेमे हम, जेकर लिए हमर स्वागत के लिए देखो ये मन ह इतना बड़े बड़े हाथी तैयार हे। हाँ, अब हमन ह प्रवेश करत हन, जहाँ पे सर्वप्रथम दर्शन होथे हमला नंदी महाराज के। जय भोलेनाथ। पहुँच चुके हैं हम लोग श्री राजीव लोचन मंदिर परिसर में। देख सकते हैं आप लोग मंदिर का शीर्ष जबरदस्त लाल ध्वजा लहरा रहा है। आधा हिंदी आधा छत्तीसगढ़ी में चलत हे संगवारी हो। ये श्री राजीव लोचन मंदिर का पट बंद हो चुका है संगवारी हो। टाइमिंग होता है ना, टाइमिंग, चाहे कोई भी सीजन हो, टाइमिंग। चलाओ। हमन ह जावत हन संगवारी हो, जहाँ पर सामूहिक विवाह होवत हे, वो देखे बर, वो कार्यक्रम ला देखे बर। हर साल होथे राजिम कुंभ मेला में सामूहिक विवाह, जेमे से आज वो एक शुभ दिन हरे। तो फिर बहुत दिन से इच्छा रहिस हे कि ये माहौल ला देखे के, फाइनली आ ही गे हूँ मैं विवाह देखे बर। चलाओ संगवारी हो, देखथन, वो आपो मन ला देखाहूँ मैं ह, कैसे होथे माहौल ह, सामूहिक विवाह, ये माहौल कैसे होथे तेला। एक पंडित से न जाने कितना सारा शादी संपन्न होही यहाँ पे। 108 जोड़ा। आज 108 जोड़ा है, सुने में आथे संगवारी हो, 108 जोड़ा है, जेला एक पंडित निपटाही। मतलब पंडित जी के तो माला ही माल है। सुन ना निशा, खूब पैसा होगा पंडित जी के पास। नहीं, नहीं, शादी ये सब सामान हे संगवारी हो, गिफ्ट के तौर पे सरकार देवत हे। गद्दा देवत हे, पलंग नहीं देत हे। बेडशीट। ये है लग्जरी साड़ी, इतना सारा सामग्री। जी, मेला के सामूहिक विवाह में करे से एक फायदा है संगवारी हो। का फायदा है तेला आप मन ह ये पूरा लिस्ट में देख लो। जेन जेन ला ये फायदा चाहिए वो जरूर कोशिश करो ये मेला में आके अपन शादी करे के, करवाए के, मम्मी पापा मन ला कन्विंस करे के कि ऐसे शादी करना है। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं सामूहिक विवाह वाले स्थल पे। सारी तैयारी हो चुके हैं। देखो यहाँ पे एक हवन कुंड है, जेमे कि चार जोड़ा बैठना है संगवारी हो। ये पूरा माहौल देखो, इतना मस्त है। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, फोकस करके दिखा दो, पंडित जी हैं। पंडित जी भी अपन आसन ग्रहण कर चुके हैं, फोन में लगे हैं फिलहाल। हव्यवाहं वक्तु मे देवान् आसादयामि। ॐ स्वाहा। का नाम हे तोर? लक्की हे। लक्की मंडावी हे। लक्की मंडावी। कौन गांव ले आए हस? गट्टासिल्ली। कहाँ से? गट्टासिल्ली। गट्टासिल्ली, नगरी। अच्छा, नगरी साइड से भी आए हो यहाँ पे? बढ़िया। भुञ्जन्तु विश्वे देवाः समापो। ॐ मंगलम् भगवान्। देखो संगवारी हो, जोड़ा के काय बंधाए? गांठ बंधा गे, गांठ बंधा गे। संपन्न हो गे संगवारी हो, ओकर बाद में हमन ह जावत हन घूमे बर। बिदाई दे बर? अच्छा, कन्या के बिदाई, तो ओकर घर कौन कर जाए कन्या हो? छोड़ के आ गए, नानू कन्या, नानू कन्या। सही बात हे, हमर नानू कन्या लाए बर जात हन। मिलथन संगवारी हो फेर वीडियो में। अब हमन आए हन बावली कुआं देखे बर। ये मन ऊपर साइड से जावत हे देखे बर, हमन ह जावत हन अंदर सुरंग में। धीरे धीरे से सीढ़ी से उतरत हन, सीढ़ी काफी बड़े बड़े हे। देखो संगवारी हो, हमन ऊपर से देखत हे और हमन ह नीचे से कुआं देखे बर आए हन। तो पानी भरे तो पैक तो हो जाथे हो। पानी हवे ना, हमेशा पानी रहिथे ओमे। ये हमेशा से पानी रहिथे बोलथे, सूखे नहीं कथे। हाँ, भरात होही, तेरत नहीं मन में भरात होही। ये बहुत ही प्राचीन समय से बने हुए हैं ना बावली कुआं। ये देखे, देखे का लिखा हे बे, समझ में नहीं आते लेकिन। चलो चलथन। सीढ़ी इतना ऊंचा ऊंचा है ना, ये देखो इतना बड़े बड़े, चढ़ते थक लग गए। ये राजा महाराजाओं द्वारा निर्मित कुआं है। देखो संगवारी हो, अभी हमन ह जावत हन लक्ष्मण झूला। देखो हमारा पर्ची मिल गए, फ्री टिकट हे संगवारी हो। टिकट देख के ऐसे मत कहू कि पैसा से मिलत हे, नहीं है, फ्री टिकट है। आपो मन पधारो राजिम कुंभ कल्प मेला में। अउ ये नज़ारा के साथ साथ मोर वीडियो के आनंद लो संगवारी हो। पूरा राजिम के नदी के मेला में घूमे में जितना समय लगे ना संगवारी, तेला मैं आप मन ला सिर्फ 2 मिनट में दिखात हूँ। और देखो यहाँ पर ये नज़ारा, यहाँ पे बने हुए हैं कछुआ, जेमे कि गंगा मैया सवार है संगवारी हो। ये नज़ारा बहुत ही आकर्षक लगत हवे। आज हरे 2 मार्च के दिन, देखो, और इतना ज़्यादा भीड़ है, इतना धूप में भी। काका से डरत रे पगली। भाग के, भाग के। ये देख, ये देख, ये देख। मस्त, मस्त, मस्त। और ये नहीं देखो, क्या? अब हो गए शाम के समय, देख सकते हो संगवारी हो, यहाँ पर प्रोग्राम चलत हवे, लाइव शो। मोर मेला वाले वीडियो में बस यही है संगवारी हो, और कुछ नहीं है। वैसे भी मेला हमन नाम के मेला घूमे हन, ज़्यादा तो घूम ही नहीं पाए हन, बहुत ज़्यादा धूप भी रहिस हे तेकर वजह से। तो संगवारी हो, अभी बज गए हे 11 और हमन अभी आथन मेला ले। मेला से आए के बाद में देखो का है, भात साग सिरा गे संगवारी हो, का करबे। तो दोपहर के सब्जी बचे रहिस हे चना मटर, मतलब मटर सब्जी हरे, तेला खा के भूख शांत करत हन संगवारी हो। आज के दिन यादगार रही। सबसे बड़े भुक्खड़ ये, दूसरा ये, तीसरा मैं हरों। और जात मोबाइल चलावत हे, तो कौन टाइम दिखत होही, दिखत होही। एग रोल झेल डारे पहिली ले। अब वही मना करे रहिस हे ना, वही है कि खाना मत बनाहू हमार मन बर, ठीक है। ओकर सेती हमर मन बर नहीं बनिस हे बे। काकरो बर खाना नहीं बनिस संगवारी हो, सबके सब भूखे रह गेन। खैर, ये ब्लॉग कैसे लगी तेला आप मन कमेंट करके ज़रूर बताहू। और ऐसे वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।